अपना गुरु महेश सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ मेरे धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहन हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक राजा साहेब हलखन, तो राजा साहेब के एक बेटी हलखन, तो एक बेटी हलखन तो बहुत बढ़िया से अपना बेटी के राजा घर में बियाह कैलखन। राजा घर में बियाह कैलखन तो बहुत धाम धूम से कैलखन बियाह, बहुत धाम धूम से बियाह राजा साहेब कैलखन। तब बेटी हुनका राजा साहेब के विदा हो गेलखन, तो ये अपना ससुराल में रहे लगलखन गुरु भाई बहना। तो ससुराल में रहे लगलखन ता बेटी के सारा चीज है, धन संपत्ति में कोई चीज के कमी ना है गुरु भाई बहना। कोठा अटारी महल बढ़िया, गाड़ी मोटर हाथी घोड़ा सारा चीज है, सारा चीज है गुरु भाई बहना। ता बेचारी के एक चीज के कमी हखन, हुनका के संतान ना होबा हखन, हुनका के संतान ना होबा हखन। ता लोग कुल ताना मारे लगल खान अड़ोस पड़ोस वाला, अरे ई राजा साहेब तो हा खान, तो राजा साहेब हा खान लेकिन एकरा के संतान ना हकाई, ना संतान है ता एकरा पर सवेरे सवेरे के हमरा नजर पर जाहे ता हमार दिन समैया खराब हो जाहे, ई बांझी पर नजर पर जाहे। बेचारी रानी बहुत अफसोस में रहखन, राजो साहेब के का खान, ई राजा साहेब पर अनहारे अनहारे नजर पर जाहे कि हमरा के दिन समैया सवेरे हमरा के खराब हो जाहे, दिन भर हमरा समय बढ़िया ना कटे है जे का खान। लेकिन राजा साहेब रानी बेचारी आन कान करते रखन कि हमरा के महादेव देवे ने कैलखन, हाँ तब का करूं, सबके ताना सुन के रखन गुरु भाई बहना, सबके ताना सुन के रखन राजा रानी। अब कुल जे टोला पड़ोस अगल बगल वाला हखन जे सब घंटा बोलते रखन कि है एकरा पर नजर पर गेल, हमार दिन समय आय खराब चला, जेकरा पर नजर पड़े के कारण है कि हमरा के दिन समैया खराब बीतते है। गुरु भाई बहना अब राजा बेचारा आ के सोच पाँच में लखन की हमरा के इतना संपत्ति है, दोहारी पर गाड़ी घोड़ा लगल है, हाथी घोड़ा है, सब कुछ है, लेकिन एक चीज के बगैर हमरा महल उदास लगे है। और उदास लगे है जे तो लगबे करे हो रानी। और सब कोई ताना मारे लगा खन कि आई बांझी पर बांझा पर नजर पड़े है तो दिन समैया खराब हो जाए, तो अपने के गढ़े के चीज ही रानी। तो रानी कहलखन कि सुना राजा साहेब, अब हमरा के ताना सहल ना पर लगा हको, अब हम ताना ना सहबो, हम सब दोनों चला और जंगल में चल जेबै, नाग नागिन काट लेथान, हम मर जाम, कलेंक हमरा छूट जात, हमरा के कलेंक छूट जात, चला हम ही जंगल में बगीचा रहबे करा, ओजे पर अपन भुइया में सूत रहबै, आई अपन नाग नागिन अथिन त काट लेथिन ता मर जाम, कलेंक तो छूट जितो बांझा बांझी के। तब राजा साहेब रानी दोनों निकाल गेलखन, निकाल गेलखन गुरु भाई बहना, ता जंगल चल गेलखन, बागी में, बागी में चल गेलखन। ता वहां पर जाके राजा रानी बैठल हखन, आ रानी बेचारी बिलाख पर के रोबल कर हखन। ता कैलाश पर्वत पर से अयलखन हा महादेव पार्वती जी। ता रानी के आवाज सुन के रोबल कर जे पार्वती कहा खान, ए महादेव कोई लगा है कि आवाज आवा दुखी के, सुखी के रोबाई नहीं आवा है, कोई दुखी के आवाज आवा है। तब गुरु भाई बहना महादेव का खान की ए पार्वती अला हतुन नीचे कैलाश पर्वत पर से उतार के नीचे टहले ला ना कि कैसे कैसे कुल्हे लोग रहा हखन मनुष्य साहब, तो अब तू अला हब रोबाई कन्नी तू सुना हका। कखन ए महादेव हम इगर सुन ले बजबा ना कधरो जाए वाला ही हो, अलिए हा तो हम अथिए लगी हवा खाए ला कुल के देखे लगी, लेकिन लाइनू है कि कैसे कैसे कुल रहा हखन। ता कहलखन कि ना महादेव लगा है कि कोई रोबा है, यहाँ रानी रोबल कर हलखन जे हुनका के बहुत माया लगे पार्वती जी के। तब बेचारी भूमि में रानी पड़ के रोबल कर हखन। महादेव कहलखन कि एक पार्वती जन्नी के जात बड़ी ममता आवा हकै, तू कौन झमेला में पड़ जहा, और तू अपनो पर जीवा झमेलवा में, हमरो झमेलवा में परवा देबा। कहलखन ना महादेव। कहलखन ठीक हो चला, देख ये अगल बगल में के जो परी कोई रोवे करा होथिन, हम तो यही ला लिए कि कैसे मनुष्य कुल नीचे धरती पर रहा खान, हम तो कैलाश पर्वत पर रही ता कैसे रहा खान, ता देखी लिए ता चलू। अब जा हखन ता खोजते खोजते जंगलवा में उ राजा रानी भुइया में लेटल पेटल पड़ल हखन। तब महादेव जा हखन ता पूछा हखन की के ई तोरा माला कौगे सिसिया के ई गारी अइला कौना गे, के ई तोरा माला कौगे सिसिया के ई गारी अइला कोना गे, आशीषिया गे के कारे कारणमा बगिया में आए भे काई लागे, शिशिया गे के कारे गे कारणमा बगिया में आई भे काई लागे। अब रानी कहल कर कि हे बाबा, हमरा के कोई नहीं माल को गरियल कहा, हमरा एक संतान ना हको, तो हमरा के कुल लोग बांझी कहा को, अब हमरा के दर्द सहल पार ना लगल करहो, यहाँ जंगल पर ही आए तो जंगल में नाग नागिन काट लेथान, हम मर जाम, हमरा के कलंक छूट जात बांझी बांझा के, हमरा कोई तो ना न कहथन बाबा बांझा बांझी, यही चलते हम अली है। तके ये तोरा माला को सिसिया के ई गारी अइला कै हो राम, आरामा हो के कारे कोरो धावा जंगला में आईबे कैला हो राम, नहीं कोई माला को गुरुजी नहीं गारी अइला को नाजी, आ गुरुजी एको ना संतानमा हमारा के हाइये हकै हो राम, आरामा हो ही बांझी लोगा का हो राम, यही लागे आइन गुरुजी नगवा हमारा के काटथिन हो राम, आराम काटे ले तीना नागाबा नागनिया हो राम, आराम मारी जल जाए राजा भाई रानिया हो राम, राम छोटे जैते बांझी केरा कलंकबा हो राम, ए ताना बचनिया जब शिवा गुरु सुनलन हो राम, आराम झोलिया से दाया बारसैलन हो राम, आराम मोटारे से दाया बारसैलन हो राम, आराम दे रे देलन जाड़िया यौ बुटिया रे राम, चाले ओ में जाएंगे सिसिया पानी मालिया हो राम, आराम तीने बेरा जाड़िया पीसी के पिया हो राम, आराम तोहारा के हो तो संतान हो राम, हमारा चाहते आगे सिसिया बांझी कैसे रामी हो राम, आराम मेरे देवी तोहारा के संतान हो राम, राम शिवा गुरु दया बरसैलन हो राम, राम जोलिया से दया बरसावे लगलन हो राम, ए ताना बचनिया जब शिवा गुरु सुनलन हो राम, आराम मोटा रे से दाया रानी के बरसाइला ना हो राम। राम झोलिया से रानी के दया बरसाइला ना हो राम। चाले में जाऊगे सिसिया पानी मालिया हो राम। आराम तोहारा के देबो हमें संतान मारे जान। गुरु भाई बहना, शिव गुरु तो बूढ़ा के रूप में धर के हल खान, लेकिन कहल खान की जड़ी बूटी दे दिलखन आ दाया बरसा दिलखन कि हमरा छैते शिष्या तोरा के बांझी करताऊ। अरे महादेव दे देखिन सबके, कभी नहीं महादेव करेजा के पत्थर लखन, बहुत दयालु महादेव हखन। तोरा के संतान हो तो तोरा के हम जड़ी बूटी दे दिलिया है, जड़ी बूटी 3 दा पीस पीस के पी लिहा, तोरा के संतान हो जिथुन। गुरु भाई बहना, अब रानी तो जड़ी बूटी लेके घर चलिल खान, महल में भेज दलखन महादेव की चल जो, अब शिष्या तू बांझी ना रहबा। अब रानी एलखन 3 दफा जड़ी बूटी पीस पीस के पीलखन आ कुछ ही दिन के बाद रानी गर्भवती रह गलखन। गर्भवती रह गलखन ता रानी के कुछ ही दिन के रहलखन गर्भवती। धीरे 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 समय होते होते 9वां महीना हो गल। गुरु भाई बहना, 9वां महीना हो गल ता रानी के एगो बहुत सुंदर बेटा होलखन, बहुत सुंदर महादेव के देल बेटवा बहुत सुंदर होलखन। ये सुंदर होलखन जे पोसते पालते में राजा रानी पोसल खान आ 5 साल के हुनकर के बेटवा हो गलखन राजा रानी के। तब राजा रानी के बेटवा हलखन 5 साल के होलखन ना, जे राजा साहेब के तो कोई चीज के कमी है नहीं हलखन। का नाम नहीं गुरु भाई बहना कि महादेव देथुन तो अच्छा पर फाड़ के, महादेव सारा चीज तो है हलखन, एगो खाली संतान बेटा ना हलखन। बेटवा होले धीरे धीरे समय बढ़ते बढ़ते 5 साल के बेटवा हो गलखन रानी के। ता राजा साहेब के नाम हले सीएम आ बेटवा के नाम हले शिवम। राजा साहेब के नाम हले गुरु भाई बहना सीएम और बेटवा के नाम हले शिवम। दोनों सेठ बाप पर अपना राजा साहेब अपना पर लगा के नाम रखल खन कि बाप बेटा के नाम अक्षर जोड़ा कर, ता दोनों के नाम हलखन सीएम आ शिवम बाप बेटा के। ता 5 साल पर उ का करे लगल खन कि छठियारी करे लगल खन, बड़कन होलखन ना जो खुशियाली राजा साहेब करके सारी गांव के खिलावे लगल खन कि हम बेटा के खुशियाली में हम मनावे छठियारी, ता कुल खान पियन करिया। जे राजा साहेब सब के खिलान पिलान करा खान। तब गुरु भाई बहना सब ही नौतवा दे दिलखिन आ एगो ठाकुर हलखिन जिनका ही नौता ना दिलखन, नौतवा तो ना दिलखन गुरु भाई बहना। त रानी के याद पर गेले कि ए जाखू राजा साहेब सब के तो नौतवा दे दिल हो और ओकरा ठाकुरनिया के ना नौतवा दिल हो, दे नहीं हो कह न दे हो कि आई हम बेटा के छठियारी करल करही जे आवा हमरा ही भोजन करे लगी। जे बेटा उनकर शिवम का कहल खान, ए मम्मी सुना ना हमें जइबो ठाकुर ही नौतवा दे देवेला। जे राजा साहेब के तो बेटे हलखान सोना के चैन पहनले हलखान, कछुआ पहनले हलखान सोने के। जे का कहलखन कि गेलखन हुनकर बेटा नौता देवेला कि हमरा के छठियारी है कोई हमरा ही भोजन करे है। जे कमाड़ी बजैल खान शिवम ता गुरु भाई बहना बजा दिलखन कमाड़ी, ता ठाकुर काखन की लगा को ठाकुराइन की कोई कमरिया बजावा हको। ठाकुर कहलखन कि हमें जा ही हो, तो ठाकुराइन कहलखन कि ना ना तू रहा ना हम ही कमरिया खोले जा ही। गुरु भाई बहना कमाड़ी ठाकुराइन खोले गेलखान। अब देखा खन कि मोटा के चैन पहन ले खान, कछुआ पहन ले खान, राजा साहब के तो बेटे हुआ खान, तो सोना चांदी के कोई हिसाब है कि पहन ले खान। जे अब नौनिया के लग गए लालच लग गए मन में, नौनिया सोचल कर रखन नौनिया कि ठाकुराइन की ए हम खाम उतना के चीज खाम ई राजा साहेब ही, अरे लाओ एकर जन्मा मार के चैनमा कछुआ कुल छीन लेही अब बोरा में करके एकरा गंगा लाभ कर देवे। ऊ तो 5 साल के बुतरुए हलखान शिवम ला के घरवा में चैनमा गियरिया से खोल लेलखान, कछुआ पहनले हलखान, जे कछुआ के खोल लेलखान आ खोलला के बाद ओरा जान मार दलखान बुतरुआ के आ मार के बोरा में रख लेलखान। अब राजा साहेब तो सगरो खोजते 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 ना मिलल खन बेटा। अब तो सब कुछ खा पी के सब निश्चित हो गल खान। तब रानी बेचारी राजा खोजे ला अपन बेटा के शिवम के निकलल खान। ता रानी कमाड़ी लगा के अपन सूत गल खान। अब राजा साहब खोजते खोजते गंगा जी तर गेल खान, गंगा किनार चल गल खान कि इधर तो ना हमार बेटा चलल हा। राजा साहब की ना लगल कि नवनिया ही ठाकुर ही हम जाई देवे गेला नौतबा तो ओजे पर ही का रह गेल, कने गेल पूछे नहीं लखन चल गेल खान सगरो खोते खोते गंग किनारी। जे काखना आय गंगा माई का मार लेल खान, डूबा धसा देल खान। जे एक तो हमरा इतना दिन पर महादेव देल खान आ जेहो लगे है कि गंगा माई ले ललखन हमर बेटवा के, एगो अनखा मनखा के बेटा हले, कितना दिन पर हमरा के होल हाल, बांझा बांझी के कलेंक छूटल हाल, आ जे लगे है गंगा माई हमर बेटवा के ले ललखन। गंगा माई माने कह रहलखन कि अरे बा ई कितना पापी है, हमरा पर आके कलेंक लगा रहले है, हम तोर बेटवा के देखबो नहीं के लिए हे, आ जे हमरा आके कहल कर है के। नौनिया तो बोरा में ले जाके आ गंगा जी में बीग दलखन, बीग दलखन गुरु भाई बहना। ता बोड़वे से आवाज आवे है के कि आ गंगा बानाई लाऊ जे पापा सुरुजा गोड़ा वाला गालो राम, और आमा बेटा बा के मुहामा देखिले हो राम, और आमा बेटा बा के मुहामा देखिले हो राम। गंगा बानाई पापा सूरज गोड़ा लगल राम, राम बोड़ावा में बेटावा फेकला किया ओ राम, राम बोड़ावा में बेटावा फेकला किया ओ राम। अब आ जा रहा गुरु भाई बहना बोड़ा से कि गंगा जी नहा लेला पापा सूरज गोड़ लग लेला कि तोहरा के बेटा बोड़ा में कसल ही हो। अब राजा साहेब के लगल कि है ई बोड़वा से आवाज आ रहा हा, यहाँ तो बोड़ा के मुड़ी काटल है, बेटा के बोड़वे में काट के नावल है। चैनमा छीन ललखन, कछुआ छीन ललखन ठकुराइन, अब मार के उनका बहुत लोभ बढ़ गया कि इतना राजा साहेब हम जाके खाम, इतना हम ना खाम, जे हम मारिए देम तो इतना हमरा सोना हो जा। राजा साहेब तो बेचारा बोड़ा उठा के कन्हा पर राख लेलखान और चल गेलखान अपन घरे। तब जैते जैते अब देखू गुरु भाई बहना का खान राजा साहेब खोलाऊ के खोलाऊ धानी बाजारा कमाड़िया राम, आराम कोसावा के चाटाइया तू बिछाओ राम, आराम कुसावा के चाटाइया तू बिछाओ राम, आराम देखी ले ओ बेटावा के मुँह माओ राम, राम देखियो ले ओ बेटावा के मुँह माओ राम। गुरु भाई बहना राजा साहेब कन्ना पर कटल बेटा मुड़ी के ले हखान और रानी के कमाड़ी पीटल करा खन रात में के रानी कमाड़ी खोला कुछ के चटाई बिछा दा अब बेटा के मुंह जरी देखला। अब तो रानी बेचारी कमाड़ी खोला खन बोड़ा देखा खान और कुछ के चटाई पर बेटा के बोड़ा से उझल दल खान। अब तो रानी बेचारी बिलाख पारे लगल खन बेटा के देख के कि बेटा के पार दलखन पार के रानी बेचारी बहुत बिलाख करके रोवे लगल खन। गुरु भाई बहना एका तू आज शिवा गुरु देलहु हमारा संतान हो राम, आराम बाड़े दिना से देलहु हमरा काला टाए हो राम, राम बेका बेटावा देलहु जे हो छीना लहु राम, आराम बाजी नामा छोड़ैलहु मारा छिपारैलहु राम, राम लोगावा के आदमिया तना मारता हो राम। राम बेटावा कहलाई मारा छिना मामा पारलाई हो राम। राम बाँझी नामा छुटलै मारा छिना मामा पारलाई हो राम। कहे लागिया जी शिव गुरु देलहु हमारा बेटा हो राम। आराम देई के बेटा वाले ले लछिनी हो राम। राम बेटा दे के शिवा गुरु छिनलन हो राम। बेचारी बिलाप पार पार के रोवे लगल खन कि आ महादेव, हमरा के तो तू बेटा दे देला, लेकिन बांझी नाम हमरा के छोड़ा देला। अब तो तुम्हारा अच्छी फिन नाम हमरा धरवा देला महादेव, देला लेकिन छीन तो तू लेला महादेव। जे बेचारी अपन बिलाप कर कर के रोबल करा खन। महादेव कैलाश पर्वत पर सुनलखन रे गौरा की पार्वती माता की, आ महादेव का कर दिल हो, अच्छा तू दिल हो बेटवा। अब बेटवा बेचारा के दू खंडी होल ही मूड़ी कटल अलग है। आई तो देखू ठीक है ना, बेचारी रोवल कर है कि बांझी के नाम महादेव छोड़ा देला, मराछी के नाम हमरा के परवा देला, ई तो बड़गर बात है महादेव। तब कहलखन महादेव की उ ठकुराइन के लालच केतना हाली गौरा। आई पार्वती जी सुना, उ केतना उ लालच पार गेली ओकरा नौनिया के की चैनमा के चलते मुड़िया काट देलकै, गंगा लाभ कर देलकै। यह राजवा जाके गंगा मैया के दोष लगा रहे है। कखन ये महादेव उ रानिया के दरद सहल हमरा ना पर लगा हको, जाके कैसहू रानिया के बेटवा लौटा देहो। कहलखन कि हमर शिष्या हकाई हमर भक्त है, त भक्त के हम रोवे देवे पार्वती, हम जाइए आ जाके ओकर लोर हम पोछ देवे। महादेव खुद चलेलखान कैलाश पर्वत पर से आ कहलखन का ले लेलखान गोदी में आ बच्चा के जीव दे दलखन, मुड़ी बझा के सटा दलखन, मुड़ी तो काट दलखन ठकुरनिया आ बझा के गोदी में ले लेलखन। तब कहलखन कि महादेव आगे कहे लागी आगे शिष्या तू जे रोबाई हो राम। आराम शिवा गुरु देला बेटा गए हो राम। राम शिवा गुरु के देले बेटा गए हो राम। राम शिवे गुरु तोहारा के देलखिन हो राम। कहे लागी आगे शिष्या रोबई जाना बेजाना हो राम। राम तोहर बेटावा तोहरे राही जैतै हो राम। राम तोहर बेटावा तोहरे राही जैतै हो राम। गुरु भाई बहना महादेव खुद आके कैलाश पर्वत पर से रानी के बेटा के गोदी में ले ललखान और हुनकर के मुंह बेटा के पोछ दलखान। आ पोछला के बाद गुरु भाई बहना अमर बना दलखान, कहलखन गोदी से उठा के दे दलखन रानी के बेटवा कि हमर तोहरा देल हली गोदी में तोहरा के देलियो बेटा, आ जे बेटा के तोहरा छीन लेलकौ हमर देल होता कुछ नहीं होतौ रानी। गे शिष्या तू ले अपन बेटा के, या बेटा के तोर राम रखी है जरा कोई नहीं बिगाड़ी है। हमरा ही से डोरी कटल हलाई भगवान घर से, तो नौनिया तो लोभा से ना काट दिलकाओ, तो ले तोहर बेटा तोहरे रह जीतो। गोदी से उठा के आ दे दिलखान, दे दिलखान गुरु भाई बहना ता बेचारी गोदी में लेके आ कहलखन कि हमारा के आजी शिवा गुरु बांझी ना मामा छोड़ैलहु राम। राम हमारा के दाया के कैला जी गुरु, गुरु हमारा के या के दाया कैला जी गुरु। गुरु तोहारी सारा नमा माना। जोड़बो जी शिवा गुरु तोहार आके आजी शिव गुरु पूजबा में करबो ना जी। शिवा गुरु 3 12 दिन दुपहरी तोहर भजन करबो जी शिवा गुरु तोहारी दया चर्चा नाम न करते राम जी शिवा गुरु हमारा के दया बारा साइए देला हो जी। गुरु भाई बहना अब रानी का कहा खान कि महादेव अब तोहरा के हम छोड़ ना सकहियो, हमरा के आके तू दया कर देला तो हम 3 टाइम तोहर दया चर्चा नमन कराम आ तोहर हम पूजा पाठ करे बगैर ना छोड़म। महादेव कहलखन कि शिष्या हमर देल बेटा अब कोई नहीं तोरा छू सका, तोर बेटवा के हम अमर कर दिलियो। नौनिया लोभ से लालच आ गलै नौनिया के त काट दिल त का करमी अब तोहरा के कोई दिक्कत नहीं होतो। ता गुरु भाई बहना 3 सूत्र के आगे करना चाहिए, पाछे ना। आगे करबू तो महादेव दया बरसाई थान, कुछ मांगे के तो महादेवे ऐसा बहुत दयालु भगवान हखन कि महादेवे खुद इतना दया बरसा देखन, बहुत उनका के पास में महादेव के माया है तो माया वो अपन कोई शिष्य के दुख ना होवे दे हखन गुरु भाई बहना। तो गुरु भाई बहना यदि हमर कथा अच्छा लगलो तो वीडियो के लाइक कर दिया और सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। गुरु भाई बहना हर हर महादेव, घर घर महादेव।